न्यंमि पासापिं, सकसित ज्वजलपा व अभिवादन दु। सनाः थें थौं नं नेवाः म्येज्वःया प्रस्तोता थ्व शान्तराज शाक्य छिकपिनि फेसबुकया पानाय् दं वयेधुन। छिकपिं सकसित म्येज्वलय् दुनुगलंनिसें लसकुस। थौं नेपाल सम्बत 1141 यंलागा एकादशी, अथे धइगु 2078 साल असोजया 16 गते सञ्चरबार खः। थ्व फेसबुकया पानाय् नेवाः म्येज्वः पोस्ट याना वइगु थौं नं 25 खःगु जुल। थौं तक छिकपिन्सं मन बियाः न्यनाच्वनादीगुलिं हे थ्व नेवाः म्येज्वः थन थ्यंक न्ह्याये फुगु खः। छिकपिनिगु दया माया मतिना हे म्येज्वःया ऊर्जा खः। लिपाया ज्याझ्वलय् नं थथे हे मदिक्क ग्वाहालि व सहभागिता दयाच्वनी धइगु मनंतुना। नापं ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं, कमेन्ट च्वयाः मनया खँ प्वंकादीपिं नापं म्ये इनाप यानादीपिं सकसितं दुनुगलंनिसें सुभाय् व ज्वजलपा यानाच्वना। थौं थ्व ज्याझ्वः 25 खःगु प्रसारणया लसताय् देशय् च्वंपिं व देशं तापाक च्वनाच्वंपिं न्यंमिपिन्सं थ्व ज्याझ्वःयात भिन्तुना छ्वयाहयादीगु दु। थौं उगु भिन्तुना ब्वनेगु जुइ। नापं म्ये व छम्ह साहित्यकारया चाकुमाकुगु टिप्स नं ज्वनावइगु दु। थौं ज्याझ्वःयात वःगु भिन्तुना ब्वनेत इलं मलाःगुलिं कमेन्ट ब्वने मफुत, थुकिया लागि क्षमा फ्वनाच्वना। ज्याझ्वःया दक्वसिबय् न्हापां छपु पुलांगु तसकं लोकंह्वाःगु म्ये हाके, गुगु म्येया बोल खः। झ्यालं नफय् वयाः मत जक सित यःम्ह झ्याःतीगु गय्, 18 ता लक्षणगु नरगुण तनाच्वन, थ्व गुण माली धयाः मत जक सित यःम्ह झ्याःतीगु गय्। थ्व म्येया रचनाकार भिक्षु महाप्रज्ञा खः, अले थुकिया संगीतकार व गायक उहिं गोविन्द बहादुर। वरिष्ठ बाखं च्वमि राजा शाक्यया भनाइ अनुसार चाहिँ नि उहिं गोविन्द बहादुर छगू इलय् नासं खलःया दुजः नं खः, वय्कःया छेँ पकनाजुलय् धाइ। म्ये धुंकाः थ्व नेवाः म्येज्वः रजत ल्याःकथं नीन्याकः प्रसारण जूगु लसताय् देशय् व विदेशय् च्वनाः थ्व म्येज्वः न्यनाच्वनादीपिं नियःपिन्सं छ्वयाहयादीगु भिन्तुना ब्वनेगु जुइ। भिन्तुना ब्वनेगु झ्वलय् कम्प्युटरया वर्णानुक्रम कथं ब्वनेत्यना। उकथं दक्वसिबय् न्हापांगु भिन्तुना दु अनिलमान फय्। वय्कः रेडियो सगरमाथाया नेपाल भाषाया ज्याझ्वः मुनासः ज्याझ्वः अन्तर्गत प्रसारण जुइगु लाय्‌लामा ज्याझ्वःया प्रस्तोता खः। वय्कलं उगु ज्याझ्वलय् पुलांगु म्ये मात्तुमालाः हाय्‌का वयाच्वंगु दु। वय्कलं थःगु भिन्तुना थथे च्वयाः छ्वयाहयादीगु दु। ज्याझ्वः नेवाः म्येज्वःयात भिन्तुना। थौंया इलय् युट्युब व फेसबुकपाखें नेवाः म्येज्वः ज्याझ्वलं झी नेवाःतय्त नेवाः संगीतपाखे साला काये फुगु धइगु हे शान्तराज दाइया बिस्कं न्ह्यगुया पहलं खः। नेवाः संगीत धुकूयात थपु जुइकथं इन्साइक्लोपिडिया जुयावं वनेमा छताबेस थ्व ज्याझ्वः मदिक्क कथं न्ह्यानावं च्वनेमा धकाः मनंतुसि 25 ब्व थ्यंगुया लसताय् भिन्तुना। निगूगु भिन्तुना दु डाक्टर बालगोपाल श्रेष्ठ। सक्व देय्‌या नेपाल भाषा प्रेमी नापं छम्ह सक्रिय भाजु खः। थौंकन्हय् वय्कः नेदरल्यान्डय् च्वनाः थःगु ज्या नापं नेपाल भाषा व थ्वया साहित्यय् संलग्न जुयाच्वनादीगु दु। वय्कःया भिन्तुना थथे दु। नेवाः म्येज्वःयात भिन्तुना। नासलं लीगु सलय् नेपाल भाषाया न्यँकं बाखं, न्हू बाखं ब्वनाः फेसबुकय्, युट्युबय् पोस्ट यानाः हलिं न्यंक हे तसकं लोकं ह्वाना बिज्याये धुंकूम्ह खः शान्तराजजु। नेपाल भाषा ख्यः चकंकेगु ज्याय् थःत अनेक कथं फ्याना वइच्वंम्ह वय्कःयात थुलि ज्यां जक गन मन च्वनी। लसताया खँ वय्कलं नेवाः म्येज्वः नं न्ह्याका बिज्यात। नेवाः म्येज्वः जिं छगू हे ल्याः त्वः मफिक न्यनेगु याना वइच्वनागु दु। ल्यया ल्यया नेपाल भाषाया पुलांगु म्ये, न्हूगु म्ये, लोक म्ये जक मखु, विभाषीतय्सं हालातःगु नेवाः म्ये, अथे हे नेवाःतय्सं हालातःगु खय् म्ये थ्यंक हाय्केगु व छपु छपु म्ये व्याख्या विश्लेषण नं यायेगु वय्कःया पहलं नेवाः म्येज्वः नं हलिं न्यंक हे लोकं ह्वाना वइच्वंगु खः। नेवाः म्येज्वः मचाय्क हे नीपिंगु ल्याः क्वचायाः 25 ब्व नं थ्यन खनी। मन दत धाःसा छम्ह मनुखं नं गुलि जक याये फु धइगु थ्व छगू स्याच्वंगु दसु खः। शान्तराजजुया कुतःयात दुनुगलंनिसें अनि यानाः वय्कःयात भिं उसाँय् व ताःआयुया मनंतुसें थौं नेवाः म्येज्वः मदिक्क न्ह्यज्यानाच्वनेत ताःलायेमा धकाः भिन्तुनाच्वना। मेगु भिन्तुना दु भूषण प्रसाद श्रेष्ठया। वय्कः नेपाल भाषाया बहुप्रतिभा दुम्ह भाजु खः। बाखं, कविता, कोश नापं म्ये नं च्वयादीम्ह वय्कःया तःगु मछि सफू व तःगु मछि नेवाः म्येचाः पिहां वये धुंकूगु दु। वय्कःया भिन्तुना थथे दु। ज्याझ्वः त्वः मफिक न्ह्याइपुक न्यनाच्वनागु दु। गुलिखय् म्ये न्ये हे मन्यनीगु म्ये जक मखु, नेवाः भाय् थःगु मां भाय् मखुपिन्सं नं हाःगु म्ये न्यनाः न्हाय्पं याउँसे च्वनाः मन नं लसतां भय् ब्यूगु दु। लिसें नेवाः म्ये व थ्वलिसे स्वापू दुगु खँ नं साप हे ग्यसुलाक न्ह्यब्वयादीगुलिं छःपिन्त आपालं आपाः सुभाय्। ज्याझ्वः झन झन लोकं ह्वायेमा। आः छपु पुलांम्ह गायकया पुलांगु म्ये न्यने। म्ये बोल थथे दु। झ्यालय् च्वनाः नक्कल यानाः स्वयेत क्यनाच्वना रे मय्जु, तुयु ख्वाःगु रूप छंगु ल्याय्म्ह भाजुं स्वइगु। म्ये च्वमि खः बासु पासा, लय् तयादीम्ह दर्शनदास श्रेष्ठ, अले थुकिया गायक खः भृगुराम श्रेष्ठ। न्यनादिसँ। विमल श्रेष्ठ, क्यानाडा। थौंकन्हय् वय्कः क्यानेडियन नेवाः गुथिया जनरल सेक्रेटरी खः। उखुन्हु तिनि वय्कःयात अनया मेयरं थुगुसी बांलाःगु ज्या याःपिं 10म्हय्सित बीगु सिटिजन सिरपाः वय्कःयात व वय्कःपिनि क्यानेडियन नेवाः गुथियात नं प्राप्त जूगु दु। थौंकन्हय् जुमय् जुयाच्वंगु नेपाल भाषा न्ह्यसः लिसः कासाया सञ्चालक मध्ये छम्ह वय्कः नं खः। वय्कःया भिन्तुना थथे दु, शान्तराज शाक्ययागु थ्व रेडियो प्रोग्राम तसकं बांलाः। स्कुलया पासा शान्तराजया थ्व प्रोग्राम न्यनाबलय् जितः स्कुलया पासापिं लुमंसे वल। थ्व प्रोग्राम मदिक्क न्ह्याना वने फयेमा, प्रोग्रामया दीर्घायु नापं पासा शान्तराजया सफलताया लागि भिन्तुना देछाया। न्यंमि पासापिं, भिन्तुना ब्वनीगु छझाः थन थाय् तुं दिकाः आःयात छकः म्ये छपु न्यने। म्ये दु, छंगु मिखा ला धात्थें बांलाः मैया, बांलाःगु मिखा जितः यः। थ्व म्येया रचनाकार ईश्वर बल्लभ खः, अले संगीत व गायक प्रेमध्वज प्रधान हे। न्यनादिसँ। छंगु मिखा धात्थें बांलाः मैया, छंगु मिखा धात्थें बांलाः मैया, बांलाःगु मिखा जितः यः, बांलाःगु मिखा जितः यः। गबलय् ह्वयाच्वंगु स्वांतिं नं खने दु छ। ह्वयाच्वंगु स्वां जितः यः, ह्वयाच्वंगु स्वां जितः यः। छंगु मिखा धात्थें बांलाः मैया। तिमिला त्वपुगु बुँ थें बांलाः बांलाः छ न्यासि चाम्ह मचा थें। न्ह्यइपुसे च्वं। तिमिला त्वपुगु बुँ थें बांलाः बांलाः छ न्यासि चाम्ह मचा थें। न्ह्यइपुसे च्वं, न्ह्यइपुसे च्वं, न्ह्यइपुसे च्वं। गबलय् न्हिलाच्वंम्ह देवी थें नं खने दु छ। गबलय् न्हिलाच्वंम्ह देवी थें नं खने दु छ। न्हिलाच्वंम्ह देवी जितः यः, न्हिलाच्वंम्ह देवी जितः यः। छंगु मिखा धात्थें बांलाः मैया। च्वय् सर्गनिसें क्वहां वंम्ह निलिमा खः छ, लज्याचाम्ह गामाली थें बांलाः बांलाः छ। च्वय् सर्गनिसें क्वहां वंम्ह निलिमा खः छ, लज्याचाम्ह गामाली थें बांलाः बांलाः छ, बांलाः बांलाः छ, बांलाः बांलाः छ। गबलय् हालाच्वंगु म्ये थें नं न्यने फु छन्त। गबलय् हालाच्वंगु म्ये थें नं न्यने फु छन्त। हालाच्वंगु म्ये जितः यः, हालाच्वंगु म्ये जितः यः। छंगु मिखा धात्थें बांलाः मैया, छंगु मिखा धात्थें बांलाः मैया। बांलाःगु मिखा जितः यः, बांलाःगु मिखा जितः गबलय् ह्वयाच्वंगु स्वातिना खने दु छ। ह्वयाच्वंगु स्वां जितः, ह्वयाच्वंगु स्वां जितः। छंगु मिखा धात्थें बांलाः मैया। आः भिन्तुना हानं स्वाकाः यंके। आः प्राप्त जूगु भिन्तुना दु केदार श्रेष्ठ। वय्कः नेपाल भाषाय् नांजाःम्ह बाखं च्वमिगु उपन्यासकार खः। वय्कःया साहित्यिक नां केदार सितु खः। वय्कःया उपन्यास नापं थीथी बाखं सफू पिहां वये धुंकूगु दु। वय्कः थीथी सिरपातं सम्मान नं जुयादी धुंकूगु दु। वय्कःया भिन्तुना थथे दु। पासा शान्तराज शाक्यया फेसबुकय् सांगीतिक ज्याझ्वः नेवाः म्येज्वः ल्याय्म्ह जुयाः 25गू ल्याखय् थ्यन। थज्याःगु कुति कुति ज्यां हे ततःधंगु ज्याया सिर्जना जुइगु खः। पासाया थ्व ज्यां नं लिपा वनाः छगू तःधंगु कार्यक्रमया सिर्जनाया पुसा साय्‌बी जुइ फु। नेवाः भाषाय् स्यल्लाःगु म्येत ससि थें ल्ययेमाः। प्यंगू न्यागू दशक न्ह्यः नेवाः संगीत ख्यः गुलि झःझः धाःगु खः, आः व लकस मदये धुंकल। ल्याखं जक अप्वया वनाच्वंगु खने दु। पासा शान्तराजया थ्व ज्यां संगीतकर्मीतय्त नं न्ह्यलं थनाबी धइगु भलसा कयाच्वना। पासायात आपालं आपालं भिन्तुना दु। नरेश ताम्राकार। वय्कः नेवाःतय् राष्ट्रिय संगठन नेवाः देय् दबूया तःदँनिसेंया नायः खः। वय्कलं जिल्ला जिल्लाय् नेपाल भाषाया प्रचार प्रसार यायेगु, नेवाः संस्थात नीस्वनेगु, नेवाःतय् परम्परागत बाजं स्यनीगु आदि ज्या याना वयाच्वनादीगु दु। वय्कःयापाखें प्राप्त जूगु भिन्तुना थथे दु। ज्वजलपा, नेपाल भाषाया अथक अभियन्ता भाजु शान्तराज शाक्यजुपाखें सामाजिक सञ्जाल फेसबुक मार्फत न्ह्यब्वयादीगु नेवाः म्येज्वः असोज 16 गते सञ्चरबार खुन्हु 25गू बु थ्यनीगु खँ न्यनाः तसकं लय्ताना। कोरोना महामारीया हुनिं लकडाउन जुयाच्वंगु इलय् छिसं नेवाः लोक बाखं न्ह्यब्वयाः तसकं च्वछाये बहःगु ज्या यानादीगु दु। आः वयाः नेवाः म्येज्वः ज्याझ्वः न्ह्याकाः पुलां पुलांगु नेवाः म्ये लगायत न्हूगु म्ये जनमानसया न्ह्यःने तयाः तसकं बांलाःगु ज्या यानादीगु दु। थ्व ज्यायात निरन्तर जुयाच्वनेमा, थ्व च्वछाये बहःगु ज्यायात हनाबना तसें सुभाय् व भिन्तुना। भिन्तुना ब्वनेगु दिकाः मेगु छपु अति चर्चित म्ये न्यने। थौंया म्येज्वलय् अप्वः यानाः पुलांपिनिगु पुलांगु म्ये ल्यया हयागु खः। उकी मध्ये तसकं ल्याय्म्ह गायकया नेवाः म्ये छपु नं ज्वना वया। गुगु म्ये असोज 11 गते तक युट्युबय् 84,20,812 जवान न्यमिपिन्सं न्यने धुंकल। म्ये प्रचार जुइत भाषा आवश्यक मखु, उकी च्वंगु संगीत व लय खः धइगु थ्व म्यें नं स्पष्ट यात। थ्व म्येया अत्यधिक भ्यू स्वयाः थ्व म्येयात सम्मान यानाः थौं पुलांपिनिगु पुचलय् ल्याय्म्हम्ह गायकया म्ये दुथ्याकाच्वना। थ्व म्येया गायक उजं शाक्ययात बधाई बिसें थ्व म्ये हाय्के त्यना। म्येया बोल थथे खः। म्येया बोल दु, मैचा गन वने त्यना, गन वने त्यना। मुक्कं नेवाः खँग्वः दुथ्याकातःगु थ्व म्येया च्वने च्वमि, लय् तःम्ह व हालातःम्ह उजं शाक्य छम्ह हे खः। न्यनादिसँ। स्वां स्वयाः छाःहि लुमना वल, मन जिगु सिचुसे च्वना वल। उकिं छ वने मते, त्वःता जितः थन। फय् वःसां वा वःसां छ हे जक जिगु नुगः दुने। गन वने त्यना, गन वने त्यना, गन वने त्यना रे। मैचा वने मते आः ला, हथाय् चाये माः ला, गन वने त्यना रे। गन वने त्यना, गन वने त्यना, गन वने त्यना रे। ओ मैचा वने मते आः ला, हथाय् चाये माः ला, गन वने त्यना रे। ओ, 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 ओ। ओ, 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 ओ। ओ, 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 ओ। मैचा, ओ, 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 ओ। ओ, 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 ओ। ओ, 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 ओ। मैचा, सुपाँय् दथुइ छन्त माला च्वना, खना तिनि ला थें ज्याःगु छंगु मन, उकिं जिगु लिक्क च्वँ। जितः छं धाया च्वँ। फय् वःसां वा वःसां छ हे जक जिगु नुगः दुने। गन वने त्यना, गन वने त्यना, गन वने त्यना रे। मैचा वने मते आः ला, हथाय् चाये माः ला, गन वने त्यना रे। गन वने त्यना, गन वने त्यना, गन वने त्यना रे। ओ मैचा वने मते आः ला, हथाय् चाये माला, गन वने त्यना रे। ओ, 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 ओ। ओ, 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 ओ। ओ, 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 ओ। मैचा, ओ, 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 ओ। ओ, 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 ओ। ओ, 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 ओ। मैचा। आसे आसे पलख ला लिक्क च्वं, अझ तिनि ला नापलाते च्वं, गुलि गुलि खँ छन्त धायेमानि। लिक्क लिक्क भचा वया ब्यु रे छ, मतिनाया खँ भचा ल्हाया ब्यु रे स्व, स्वंगू मुलय्‌यात फुंगा दय्‌के मानि। उकिं छ वने मते, त्वःता जितः थन। फय् वःसां आवाः वःसां छ हे जक जिगु नुगः दुने। गन वने त्यना, गन वने त्यना, गन वने त्यना रे। मैचा वने मते आः ला, हथाय् चाये माला, गन वने त्यना रे। गन वने त्यना, गन वने त्यना, गन वने त्यना रे। मैचा वने मते आः ला, हथाय् चाये माला, गन वने त्यना रे। ओ, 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 ओ। ओ, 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 ओ। ओ, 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 ओ। मैचा, ओ, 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 ओ। ओ, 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 ओ। ओ, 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 ओ। मैचा। मेगु भिंतुना दु नरेश वीर शाक्य। वय्‌कः नेपाल भाषा व थ्वया साहित्य प्रचारक नापं पिकाकः नं खः। वय्‌कःया ई ल्वहं प्रकाशनं नःलि लय्‌पौ, पेज 3, ल्वहंआखः, ई ल्वहं मचा पत्रिका नापं थीथी सफू नं पिकयाच्वनादीम्ह छम्ह ज्वःमरुम्ह भाषा प्रेमी खः। वय्‌कःया भिंतुना थथे दु। शान्तराज शाक्यजु, ज्वजलपालिसें भिंतुना। छिसकं अति मेहनत यानाः हरेक सञ्चरबारपतिं न्ह्याका वयाच्वंगु नेपाल भाषाया न्हू पुलां म्येलिसें नेवाः म्ये सम्बन्धी ज्ञानवर्धक व मनोरञ्जनात्मक ज्याझ्वः नेवाः म्येझ्वःया 25 ब्व थ्यंगु लसता प्वंका। थ्व ज्याझ्वः नेपाल भाषा संगीत ख्यःया ज्वःमरुगु ज्याझ्वः खः। छिगु कुतःयात च्वछायाः नेपाल भाषा साहित्य संगीत ज्याझ्वलय् छिगु थःगु निजी कुतलं यानाः बिज्यानाच्वंगु फुक्क हे ज्याझ्वलं झी नेवाः खः धइगु खँया गर्व याये फइगु सम्पदा खः। छःपिंके दयाच्वंगु अपार ज्ञान व साहित्य व संगीतया हलंच्वलं आर्काइभ कथं ल्यनाच्वनीगु भलसा कयाच्वना। छःपिनिगु कुतः थुकथं हे ताःलानाच्वनी धइगु भलसा कया। नर्मदेश्वर प्रधान। वय्‌कः नेपाल भाषाया वरिष्ठ समालोचक नापं कविता, बाखं व समसामयिक च्वसुया च्वमि नं खः। वय्‌कः अवकाश प्राप्त केन्द्रीय नेपाल भाषा विभागया उबलय् प्रमुख नं खः। वय्‌कःया भिंतुना थथे दु। छिं न्ह्यब्वयादीगु पुलां म्येत न्यनाः थःगु पुलांगु न्हित लुमना वःगु अनुभव जुल। लय्‌ताल। न्हूगु पुस्तायात थःपिनिगु म्हसीका बीगु अवसर दत, छिगु कुतः च्वछाये बहःजू। राजा शाक्य। वय्‌कः नेपाल भाषाया वरिष्ठ बाखं च्वमि, आशा सफूकुथिया पुलांम्ह छ्याञ्जे नापं नेपाल भाषाया शिक्षक नं खः। वय्‌कःया तःगु मछि बाखं सफू पिहां वये धुंकूगु दु। वय्‌कःया भिंतुना थथे दु। नेवाः म्येया ज्याझ्वलं शान्तराजयात झन अप्वः सतिना वल, मतिना जाःगु भिंतुना, ज्याझ्वः तःजि जुजुं वनेमा। सञ्जय शाक्य। वय्‌कः कोलोराडो अमेरिकाय् च्वनाः नं थःगु भाषा, बौद्ध धर्म, संस्कार, संस्कृति च्यूताः कयाच्वनादीम्ह ल्याय्म्ह खः। इलय् ब्यलय् फेसबुकया पानाय् वय्‌कः खने दु। वय्‌कः ख्वालं म्हमस्यूनिसां फेसबुकया पासा खः। वय्‌कःया भिंतुना थथे दु। शान्तराज शाक्यजुं फेसबुक मार्फत न्ह्याका वयाच्वनादीगु नेवाः म्येझ्वः थ्व हे 2078 साल असोज 16 गते सञ्चरबार खुन्हु ल्याः 25 ब्व थ्यनीगु लसताय् दाइयात लसना नापं भिंतुना। नेपालं तापाक थन अमेरिकाय् च्वनाः फेसबुकया लिधंसाय् थज्याःगु म्ये बाखं मदिक्क न्यने दयेमा धकाः आशा याये। थथे मेगु भिंतुना दु डाक्टर सुवन बज्राचार्य। वय्‌कः जापानय् ओकिनावा प्रदेशया नाहा निगलबासी खः। जापानय् च्वनाः शिक्षण पेसाय् संलग्न जुयाच्वनादीम्ह, अले जापानय् च्वनाः नं नेपाल लिपि छ्यलायात पुनर्जीवित बीगु ज्याय् संलग्न जुयाच्वनादीम्ह खः। वय्‌कः तःदँ न्ह्यः श्रीलंका ब्रोडकास्टिङ कर्पोरेसनं वालय् छकः प्रसारण जुइगु नेपाल भाषा ज्याझ्वःया प्रस्तोता नं खः। वय्‌कःया भिंतुना थथे दु। नेवाः म्येझ्वःयात भिंतुना, नेवाः म्येझ्वः न्यने दयाः लय्‌ताः वः। न्हू म्ये, पुलां म्ये यक्वं थुके न्यना। व नं छकः जक ला 25 क्वः मछिं। हानं हानं थ्व ज्याझ्वः न्यनाच्वने मास्ति वः। नेवाः म्येझ्वःयात भिंतुना। दक्वसिबय् लिपातय् यज्ञरत्न धाख्वाःया भिंतुना दु। यज्ञरत्न धाख्वाः नेपाल भाषा एकेडेमीया भाइस चान्सलर खः। वय्कः नेपाल भाषाया पुलांम्ह बाखं च्वमि नं खः। वय्कःया छगू दर्जनं मयाक नेपाल भाषाया बाखं सफू पिहां वःगु दु। नेपाल भाषा ख्यःया तःधंगु सिरपाः मध्ये छगू सिरपाः दान्य हिरा सिरपाः व दान्य हिरा हःपाः सिरपाःया संस्थापक नं खः वय्कः। वय्कःया भिन्तुना थथे दु। भाजु शान्तराजजु, छिं न्ह्याकादीगु नेवाः म्येज्वः न्यनेगु ह्वःताः छकः चूलात। न्हापा जिं थ्व ज्याझ्वः बारे मस्यूनिगु जुल। थ्व ज्याझ्वः 25 क्वःगु ब्व थ्यनीगु जुल धइगु हःस नं दत, तसकं बांलातल। छिं याना वयाच्वंगु लोक व आधुनिक बाखं वाचन थें हे थ्व ज्याझ्वः नं च्वछाये बहःगु ताया। छिके दुगु थ्व छगू सृजनशील परिकल्पनाया दसु खः धइगु ताय्का। बांलाःगु व पुलांगु नापं न्हून्हूगु नेवाः म्येत नं थ्व ज्याझ्वलय् हाय्केगु याःसा दकलय् बांलाइ। थ्व ज्याझ्वलं झीगु संगीत ख्यःयात चकिंके फइगु नापं न्ह्यग्वाइगु भलसा दु, यक्व भिन्तुना। न्यनाच्वनादिल, थ्व नेवाः म्येज्वः मदिक्क 25 क्वः तक प्रसारण जूगु लसताय् नेपाल भाषाया साहित्यकार नाप नेपाल भाषा व थ्वया संगीत यःपिन्सं देश विदेशं छ्वयाहयादीगु भिन्तुना। भिन्तुना छ्वयाहयाः मतिना यानादीपिं वय्कःपिं सकसित दुनुगलंनिसें सुभाय् बियाः लिपा नं थथे हे माया दया दयाच्वनी धइगु मनंतुना। आः न्यने हिन्दी सिने जगतया सुपरस्टार गायक उदित नारायण झाया सलय् छपु म्ये। थ्व धाःसा हिन्दी म्ये मखु, छपु नेवाः म्ये हे खः। छंगु जिगु माया रत्न देवं ब्यूगु वरदान, मुसुमुसु न्हिलाः छन्त यःम्ह धकाः ल्ययेधुन। म्येया रचनाकार खः सुरेन्द्र तुलाधर, संगीत नील शाक्य, अले गायक गायिका उदित नारायण झा व दीपा झा। न्यनादिसँ। छंगु जिगु माया रत्न। छंगु जिगु माया रत्न। छंगु जिगु माया रत्न, देवं ब्यूगु वरदान, माया रत्न, हे माया रत्न। छंगु जिगु माया रत्न, नुगलय् दुने सुचुके धुन, माया रत्न, माया रत्न। मुसु मुसु न्हिलाः छन्त यःम्ह धकाः ल्यये धुन, माया रत्न, माया रत्न। मुसु मुसु न्हिलाः छन्त जिगु जोबन बी धुन, माया रत्न, माया रत्न। छंगु जिगु माया रत्न, देवं ब्यूगु वरदान, माया रत्न, हे माया रत्न। हीरा मोती सम्पत्ति नं छंगु लागि मुंके धुन। छ हे जुल जिगु ज्यान, छ हे जिगु माया रत्न, माया रत्न। दुःख पीडा गुलि नं दु, छत्तिं मन्त तंके धुन। छ हे जुल जिगु प्राण, छ हे जिगु माया रत्न, माया रत्न। हे छंगु जिगु माया रत्न, देवं ब्यूगु वरदान, माया रत्न, हे माया रत्न। छंगु जिगु माया रत्न, नुगलय् दुने सुचुके धुन, माया रत्न, माया रत्न। छंगु माया जिन्दगी थ्व न्ह्याइपुक न्ह्यानाच्वना। सिचु फसा थिया ब्वन छंगु जिगु माया रत्न, माया रत्न। स्वांयागु नस्वानं छंगु न्ह्यःने तनावना। उखे थुखे लुयाच्वन छंगु जिगु माया रत्न, माया रत्न। छंगु जिगु माया रत्न, नुगलय् दुने सुचुके धुन, माया रत्न, माया रत्न। छंगु जिगु माया रत्न, देवं ब्यूगु वरदान माया रत्न, माया रत्न। मसु मसु निला छन्त जिगु जोबन बिधुन माया रत्न, माया रत्न। मुसु मुसु निला छन्त यम्ह धक्काले धुन माया रत्न, माया रत्न। माया रत्न, माया रत्न। माया रत्न, माया रत्न। माया रत्न, माया रत्न। माया रत्न। म्ये धुंकाः छपु चाकुमाकु टिप्स न्यने। थ्व टिप्सय् च्वमि बाखं च्वमि केदार श्रेष्ठ खः। वय्कलं थुगुसी किशोर कुमारया बारे च्वयाहःगु दु, आः न्यनादिसँ। गायक किशोर कुमार छेँनं बम्बईलय् वास्तवय् फिल्मय् हिरो जुइत वःगु खः। अबलय् वया तःधिम्ह दाजु अशोक कुमार बम्बई फिल्म उद्योगय् शिखरय् थ्यने धुंकूम्ह कलाकार खः। छकः किशोर कुमार अशोक कुमारया बम्बई टाकिजया अफिसय् च्वनाः याकःचा कुन्दनलाल सहगलया म्ये भुनभुन हालाच्वंगु संगीतकार खेमचन्द प्रकाशं ताल। खेमचन्दं किशोरयात अबलय् थःगु अफिसय् ब्वना यंकल। अले हार्मोनियम न्ह्यःने तयाः किशोरयात म्ये हाय्के बिल। किशोरया म्ये न्यनाः खेमचन्दं वइगु थःगु फिल्म जिद्दी म्ये हालेत अफर यात। किशोरं तुरुन्त हे ज्यू धाल। थुकथं किशोर कुमारं दक्वसिबय् न्हापां जिद्दी फिल्मय् देवानन्दया लागि म्ये हाल, मरने की दुआएँ क्यों माँगे, जीने की तमन्ना कौन करे। तर खेमचन्दया सहायक नौशादयापाखें धाःसा किशोर कुमारं थ्व अवसर काये मफुत। किशोरं म्ये हालेगु सुरु याःगु 27 वर्ष तक नं नौशादं किशोर कुमारयात म्ये हालेगु निमन्त्रणा मब्यू। संगीतकार सी रामचन्द्रं थज्याःम्ह मनूया लागि ई बर्बाद यानाच्वनेगु ठीक मजू धकाः छकः तक नं म्ये हाय्के मब्यू। वइगु धापू कथं किशोरयाके संगीत व गायनया बारे छुं नं ज्ञान मदु। 1954य् बिमल रायनं थःगु फिल्म नोकरय् किशोरयात हिरो यात। किशोरया बिचारय् हिरो जूगुलिं म्ये नं वइत हाय्के बी धइगु मतिइ। तर संगीतकार सलिल चौधरीं गायक कथं हेमन्त कुमारयात काल। किशोर कुमारं सलिल चौधरीथाय् वनाः थःत छाय् म्ये हाय्के मबियागु धकाः न्ह्यसः तल। संगीतकार सलिल चौधरीं जिं छन्त आः तक म्ये हाःगु मन्यनानि धकाः लिसः बिल। थ्व न्यनाः किशोरं अय्सा आः न्यँ धकाः म्ये हालाः न्यंकल। किशोरया म्ये न्यनाः सलिल चौधरीं तप्यंक हे छं संगीतया ABCD हे मस्यूनि, छ वनाछ्वसां ज्यू, छंगु लागि हेमन्त कुमारं म्ये हाली धकाः धाल। सुरुसुरुइ न्ह्याम्हसित नं थथे हे जुइ खनी, तर मनूतय्सं हिम्मत धाःसा त्वःते मज्यू। गायक योगेश वैद्यया छपु म्ये, थ्वया रचनाकार खः दुर्गालाल श्रेष्ठ, संगीत योगेश वैद्यया हे खः। म्येया ब्वलं धाइ, छं मिखा पर्लक्क चाय्का। छं मिखा पर्लक्क चाय्का, एक जक स्वयेवं ज्यू, जाःगु थल भरलक्क थेतुया, वाःगु थें हे जुइगु स्यू। छं मिखा पर्लक्क चाय्का। यःगु अथे ला यक्व स्वये धुन, तर व छंगु मिखा अहो गुलित बांलाः, थुलित बांलाः, गुलित बांलाः धया ज्यू। खनेवं हे सरलक्क लाया लःजुया वनेया जि स्यू। छं मिखा पर्लक्क चाय्का। म्वाः जितः त्यलय् हानं जक स्वयेगु का, वयेगुया इखय् सवाः हे जिं थाय् तिनि कायेगु स्यू। थः मिखा परलक चाय्‌का थेक जक स्वयेवं हे ज्यू। जाःगु थल भरलक थेतुया वाःगु थें हे जुइगु स्यू। थः मिखा परलक चाय्‌का। नारायण गोपालया लसय् छपु म्ये, जीवनय् गबलय् छकःसां प्रेम जिं याये नं मदु। थ्वयात हालादी प्रचण्ड राजोपाध्याय, रचनाकार दुर्गालाल श्रेष्ठ। जीवनय् गबलय् छकःसां प्रेम जिं याये नं मदु। जि ज्वलय् नं छुं छझाःसां जिन्दगी हे खंगु दु। जीवनय् गबलय् छकःसां प्रेम जिं याये नं मदु। जि ज्वलय् नं छुं छझाःसां जिन्दगी हे खंगु दु। जीवनय् गबलय् छकःसां। थौं थ्व हिसि दुगु छुं मदइतिनि, रंग ब्वइतिनि जिगु हं। थौं थ्व हिसि दुगु छुं मदइतिनि, रंग ब्वइतिनि जिगु हं। न्ह्यागु खुसि थें वंगु ई नं वन कि वन हे जुइगु हं। न्ह्यागु खुसि थें वंगु ई नं वन कि वन हे जुइगु हं। किन्तु प्रेमं प्याःगु उगु क्षण लित जिं नं काये नं मदु। जि ज्वलय् नं छुं छझाःसां जिन्दगी हे खंगु दु। जीवनय् गबलय् छकःसां। नये मखंसा पुने मखंसा बास मदुसा च्वनेत छु। नये मखंसा पुने मखंसा बास मदुसा च्वनेत छु। मदु जिथें थन ल्यय्म्ह सुं नं, मदु जिथें थन तःमि सुं। छाय्‌कि जीवनया सवाजय् घौछिसा काये नं मदु। जि ज्वलय् नं छुं छझाःसां जिन्दगी हे खंगु दु। जीवनय् गबलय् छकःसां। न्यने मते छिमि प्रेम गय् जुल, प्रेम जुल बस स्यू थुलि। जिं ख्वयाः नं कयाच्वना सुख, हृदय प्रेम प्याःगुलिं। जिं ख्वयाः नं कयाच्वना सुख, हृदय प्रेम प्याःगुलिं। थः स्वयं स्वइत बिया जिं कइगु थें ताय्‌नंगु दु। जिं ज्वलय् नं छु छझाःसां जिन्दगी हे खंगु दु। जीवनय् गबलें छकःसां प्रेम जिं यायेनंगु दु। जिं ज्वलय् नं छुं छझाःसां जिन्दगी हे खंगु दु। जीवनय् गबलें छकःसां। न्यनाच्वनादिल नेवाः म्ये ज्वः। थौंया ज्याझ्वः थनसं क्वचाइन। दक्वसिबय् लिपतय् न्यनाच्वनादीपिं छिकपिं नापं कमेन्ट, लाइक व शेयर यानादीपिं सकसितं सुभाय्। नापं थौं चाहिँ भिन्तुना बियादीपिं सकसितं जिगु हनाबना नापं चाहिँ सुभाय् बियाच्वना। थौंयात थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बेला बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।